दिनेश लाल यादव निरहुआ के आवे वाला फिल्म निरहुआ हाजिर हो के पोस्टर जारी हो गईल बा। ए फिल्म के पोस्टर के बारे में बतावे से पहिले रउआ से अनुरोध बा कि भोजपुरी नगर चैनल के सब्सक्राइब करी आ वीडियो के लाइक करी। देखी निरहुआ हाजिर हो फिल्म के पोस्टर बहुत मजेदार बा। पोस्टर में निरहुआ फाइल के संगे कर जोड़ले बाड़न आ यही पोस्टर के पीछे चश्मा लगा के स्टाइल में लौकतारन। जब ई पोस्टर जारी भइल तो निरहुआ के फैन लोग ये पोस्टर के बहुत पसंद कइलक लोग। ए फिल्म के निर्माता आयुष राजगुप्ता बानी आ फिल्म के लेखक और निर्देशक मनोज नारायण बानी। ए फिल्म में दिनेश लाल निरहुआ, प्रियंका राउडी, सुदीक्षा झा, रंजीत सिंह, माही सिंह और पल्लवी कोहली मुख्य भूमिका में बालो। धन्यवाद।